जब जब मियाँ बीबी की तकरार होती है, मियाँ बाहर होते हैं, बीबी अंदर होती है। Where are you? अरे कहाँ हो तुम? Hands up! अरे तेरा ना आजा तेरा, तूने तो मैं ही डरा दिया था। इस तरह तो पुलिस वाले कहे करें जब उन्हें किसी खतरनाक आदमी की तलाशी लेनी हो। अरे तो क्या पत्नी पति के लिए पुलिस से कम होती है? सच पूछो तो पुलिस तो क्या, पत्नी तो पति के लिए पीएससी होती है, पीएससी, जिसको डंडा मारने का खुला ऑर्डर होता है। मारूं डंडा या करता है दोनों हाथ ऊपर? अरे ऊपर ने हाथ करवा के, के मेरा पजामा उतारेगी? मन्ने आज नेकर भी ना पहर रख्या नीचे। ओह आई सी, कितने कॉन्फिडेंस से कह रहा है कि क्या मेरा पजामा उतारेगी? आखिर तेरे पजामे में रखा क्या है? मैं कहती हूँ उसे सुन। सुना। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। अल्लाह मेरे अल्लाह, अल्लाह मेरे अल्लाह। अरे और चाहवे के है तू श्रीदेवी की फुप्पी? मैं तेरी पॉकेट में हाथ डालना चाहती हूँ। पॉकेट में? अच्छा अच्छा, तू मेरे पजामे में हाथ घालना चाह रही है? ना भाई ना, देख सोनिया, यू मजाक बर्दाश्त नहीं होने की। मेरे होवे हैं गुलगुली। हाँ। ओ इडियट, कैसे दांत निकाल रहा है? भैया, पॉकेट पजामे ने कोना कहते, पॉकेट कहवे हैं इंग्लिश में जेब ने। भाभी तेरी जेब में से कुछ काढ़ना चाहवे। जेब में से? हाँ। जेब में के छोड़ रख्या है इसने, रोज खकोट लेवे। फिलहाल तो मेरी जेब में एक मंडल पड़ा जिसमें दो तीन बीड़ी होंगी, और एक माचिस पड़ी जिसमें सात आठ तिल्ली होंगी। इसमें हाथ ठवाने की के जरूरत है? ले देख ले। ओफो, तुम तो बड़े हाफ माइंड हस्बैंड हो। अरे, पति के हाथ ऊपर कराने से पत्नी की अपनी सेफ्टी है, लेकिन तुम तो कुछ समझते ही नहीं। तुम तो एकदम डंकी हो, डंकी। डंकी? ले भाई, मन्ने नास की डंकी बता रही है। मन्ने कौन से डंक मार दिया भाई इसके? भाई, अंग्रेजी में डंकी गधे ने कहवे हैं, भाभी तने गधा बता रही है। खैर, इस बात का तो मलाल ना, यू पढ़ी लिखी है तो डंकी कह देवे, मैं अनपढ़ हूँ तो डंकनी कह दूँ। अरे सूधी सी बात है, जब डंकी माने गधा होवे तो डंकनी माने गधैया तो होती होगी। Oh, you are bloody fool. हाँ, यो हुई ना बात। आज बांधी तन्ने यारों के आगे फूल कह के मेरे सिर पर पगड़ी सी। पर न्यू बता सोनिया, तन्ने मैं फूल मान्या किस चीज का? चमेली का, गुलाब का, सूरजमुखी का या कमल का? भैया, फूल ना मान्या भाभी ने तू कदी गोभी का भी। हैं? यू तो तन्ने अंग्रेजी में नू कह रही है कि तुम तो बड़े बेवकूफ हो। अच्छा? चोखा कि जो मैं दिल्ली से तेरे यहाँ छुट्टी बिताने आ रहा हूँ, और जैसे अंग्रेजी में भाभी कहे उसका हिंदी में रूपांतर बता रहा हूँ। नी बाद में तो जने के उल्टी सूधी भोंकती होगी भाभी तुझे। अच्छा रे, अरे रांड उरे ने हुई है तने एक। दिखे, कम से कम मेहमान पाहुणे के आगे तो लिहाज कर ले कर मेरी लंका। ओ idiot, mental, half mind, monkey, rat! मैंने तुझे क्या कह दिया? ये तो सब चलता ही रहता है मॉडर्न युग में। मका तेरे इस मॉडर्न युग ने तेरी इस टाइट पैंट में ठूंस दूंगा। कलजीभी, दे दूंगा तेरे मुंह में गिजनी, इस तरह बुग्गिया खड़वा जिस तरह भैंस ने नाल देवे। हरामखाणी, दूध का हिसाब तो लगाणा आता नी, दूधिया दे जावे 1000 के 900, और मेरे आगे अंग्रेजी झाड़े है अंग्रेजनी। जा लोट जा भीतर जाके चुपचाप। अजी कहाँ हो तुम? ओ, लेकिन यह अजी अजा सुनने वाला नहीं है। मैं कहती हूँ किधर है तू, ओ गधे? अरे तेरे मुंह में पड़ जा कीड़े, आज फेर गधा कह रही है मन्ने। अरे इस बात का शुक्र मना कि मैं तेरे को कुछ तो कह देती हूँ, वरना तू तो कुछ कहलाने लायक ही नहीं है इस मॉडर्न युग में। मका ओली सोली मत ना बोल ले करे लंका। पति परमेश्वर हो, चाहे युग नवा हो चाहे पुराना हो, रोज नवे नवे नाम काढ़े हरामखाणी। कदी उल्लू, कदी गधा, कदी चूहा, कदी बंदर। हिंदी में ना तो अंग्रेजी में ही पेल देवे। भैया, इस बात की तो खुशी मना, अक भाभी तेरे रोज नवे नवे नाम काढ़े, लेती कुछ ना है। ना तो नाम काढ़ने के पंडित जी 151 रुपए लेवे हैं, और तू फेर भी भाभी से लड़े। एक्चुअली मैं इससे यही तो रिक्वेस्ट करती हूँ कि तू घर में पड़ा पड़ा मेरा माइंड मत चाटा कर, कुछ नया करके दिखा। दुनिया को देखो कितनी आगे निकल गई। जिस पे साइकिल नहीं थी उसने स्कूटर ले लिया, जिस पे स्कूटर नहीं था उसने कार ले ली, जिनके कच्चे मकान थे उन्होंने पक्के बनवा लिए। सपोज करो, जो चीज आज से 20 साल पहले थी वो आज है नहीं, और अगर है भी तो दाम दुगने तिगने हो गए। सुन लो इस अंग्रेजनी की बात, के पूड़े से सटक रही है। अरे लंका, तू हमें न्यू बता, अक सारी चीज दुगनी तिगनी कैसे होगी? आज से 20 साल पहले 100 का नोट 100 में चले करे था, आज भी 100 में ही चले। देखो, देखो, इसका मंकी जैसा फेस देखो, रखेगा अपनी टांग ऊपर ही। अरे, मेरी टांग ही तो ऊपर ना होण दी तन्ने कदी, ना तो तेरे ऊपर धर के इस तरह खड़ा हो जाता जैसे अंगद हो गया था रावण के दरबार में, और तेरे पीहर में गेर देता खत, मेरी टांग उठा दो और अपनी धी ने बचा लो। अरे, मैं कहती हूँ, टांगे तो टांगे, अगर तूने मेरे पे हाथ भी उठा दिया ना, तो जब देखना तेरा क्या हश्र करती हूँ। मैं उन औरतों में से नहीं हूँ जो खसमों से पिटकर रोने सुबकने लगती हैं। मैं तो बराबर पीट कर दम लूंगी। क्यों भाभी, ऐसे तेरे कौन से छह हाथ पाँव हैं जो तू और औरतों में से ना है? अरे, मेरे डैडी ने मेरे साथ काफी मेहनत की है। पहले मुझे गांव के स्कूल में पढ़ाया, फिर सिटी में दाखिला दिलाया और फिर कराटे सेंटर में जूडो कराटे सिखलाई। और चलती दफा मेरे डैडी ने कहा, "जाओ my daughter, यह सब फार्मूले तुम्हारे काम आएंगे मॉडर्न युग में।" के कह्या? तेरा बाप तुझे मोटर कहवे था? अरे उल्लू, मोटर नहीं, डॉटर, डॉटर। डॉटर माने बेटी। अरे हराम की बच्ची, उल्लू कह रही है, आज, आज तेरी मालिश कर ही दूं। हाँ, हाँ, आ जा, कौन डरता है तेरे से? रैट, मेरा मतलब चूहे। ले तो हरामखाणी, तेरे भसरे पे मारूं एक थप्पड़। ए, अरे, ये तो हरामखाणी उका गी बाहर। देख कैसे लट्टू की तरह घूम गई। ले अब कह ले तो। ए, अरे रांड, तार गी सिर पे ने टांग को, पूरी बुरसल की फुप्पी बन रही है। अरे धोती तो उलझ के गिर पड़े, टाइट पैंट पहरे रांड, सातलों में चिपकी रहवे। ले अब कह ले। Shut up monkey donkey rat, अब मेरे वार झेल। ए, ये ले। अरे मैया, मर गया। अरे हरामखाणी, एक सांस में कई मुक्के मार दिए, फंस लियो मैं। और ले। अरे मर गया रे, अरे मर गया रे, कुडब्बी जगह लात मार दी अब कह तो। अरे हट हट, अरे भाभी तन्ने तो कतई हद कर दी। तू तो मुक्केबाज टाइसन की तरह अपने आदमी के कूद कूद कर, उछल उछल के लात घूंसे बजान लग रही है। तुम हट जाओ, मॉडर्न युग में ऐसा ही होता है। अरे भाड़ में जावे तेरा मॉडर्न युग, तन्ने तो इसकी रुई सी धुन दी। अरे भाई, तू दूर खड़ा रह, मुझे बहू ने मारा इस बात का मलाल नहीं है, मलाल तो इस बात का है कि तेरा आगे मारा। भाई, कायर बहुत देखे, पर तेरे तो घाट घाट देखे सब। वाह वाह, गधे पे पार ना बताई, गधैया का कान ऐंठन लगे। मैं कैसे कायर हूँ? तेरी बहू की गलती है इसमें। ठीक कह रहा भाई, जब अपना लोहा खोटा दोष किसे दे, गलती तो इसी की है, पर इसकी गलती आज सारे गांव ने बताऊंगा रुक्का दे दे के। हाँ बता।